कश्मीर बनेगा। जी नाज़रीन, जी त हिन वक़्तु असीं मौजूदु आहियूं कंदकोट में, जिते कश्मीरी भाइरनि सां इज़हार यकजहती तौरु प्राइवेट स्कूल एसोसिएशन पारां रैली कढी वई आहे। अचो त रैली जे शुरका सां ॻाल्हायूं था त उनजो छा चवणु आहे। कश्मीर पाकिस्तान साह जी रॻ आहे, कश्मीर खां पाकिस्तान अधूरो आहे। कश्मीर में 74 सालनि खां वठी जेको ज़ुल्म हले थो, असांजे आलमनि खे अपील आहे त ज़ुल्म हटायो ऐं कश्मीर खे आज़ादु कयो। जो है मुहासरे में है इंडियन आर्मी के, और वो जो कर्फ्यू की सूरत हाल में ज़िंदगी बसर कर रहे हैं, हम अक़वाम मुत्तहिदा को बताना चाहते हैं कि कश्मीर का जो हकीकी और आइनी और कानूनी हक है आज़ादी, उसको आज़ादी दिलाई जाए और जो इंडियन आर्मी की रियासती दहशतगर्दी चल रही है कश्मीर में वो बंद की जाए। ही नंढड़ा इन एडवांस में कश्मीर वारनि सां यौम यकजहती मल्हाइण जे लाइ प्राइवेट स्कूल जा ॿार जेके आहिनि, ख़ुशूसन हिरा जा ॿार आहिनि जेके आहिनि, उहे जेके असां गॾु आहिनि, उन जेतिरो बि ज़ुल्म थी रहियो आहे या उन्हनि ते जे माण्हू मरी रहिया आहिनि, उन्हनि खे एतिरो मुसाहिरो आहे या इहे सभु शयुनि जे बावजूदु असां पाकिस्तान गवर्नमेंट सां बि मुतालबो कयूं था त उन्हनि सां ते ज़ोर भरे सिफारती कार्ड ते जेको आहे उहो उन ते आज़ादी ॾे, पाकिस्तान जीअं कश्मीर जीअं पाकिस्तान जो हिकिड़ो हिसो थी वञे। महिरबानी। सालों से इंडिया काबिज़ है हमारे मकबूजा कश्मीर पे और अक़वाम मुत्तहिदा की करारदादों को मुसलसल वो सबूतार कर रहा है। हम इस रैली के तवस्सुत से दुनिया आलम को ये बताना चाहते हैं कि पाकिस्तानी कौम कश्मीरियों के साथ है, उन मजलूमों के साथ है और इंशाअल्लाह ये जदोजहद ताहयात जारी रहेगी जब तक कश्मीर आज़ाद नहीं होता। 14 अगस्त 1947 को पाकिस्तान आज़ाद हुआ, लेकिन वो पाकिस्तान की आज़ादी अधूरी आज़ादी थी। पाकिस्तान की मुकम्मल आज़ादी तभी होगी जब कश्मीर पाकिस्तान के साथ इल्हाक करेगा, कश्मीर पाकिस्तान के साथ जुड़ जाएगा। और हमारे कश्मीरी भाई तकरीबन कोई 70-75 साल से आज़ादी की जो जंग लड़ रहे हैं और जिस पर भारत मज़ालिम ढा रहा है, तो हम उन भारतीयों की मोदी के मज़ालिम की मज़म्मत भी करते हैं और अपने भाइयों से इज़हार यकजहती भी करते हैं। इंशाअल्लाह पाकिस्तान के साथ कश्मीर आज़ाद होकर रहेगा और तब पाकिस्तान की तकमील होगी। और हम इस पर अस्सलाम वालेकुम। गुज़श्ता 19 सदी से हिंदुस्तान की जारियत और फ़ौज की जुल्म और बर्बरियत से कश्मीर पर नाजायज़ कब्ज़ा किया हुआ है। अक़वाम मुत्तहिदा की करारदाद भी खुद इरादत के हक़ में है और कश्मीरी मज़लूमों जो है 600 दिनों से जो है कर्फ्यू की आलम में है। हम आलम कलाम से और मुसलमानों के हमदर्दों से और बैनुल अक़वामी इदारों से गुजारिश करते हैं कि खुदारा बैनुल अक़वामी क़वानीन के तहत कश्मीर को आज़ाद कराया जाए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज हम कश्मीरी भाइयों से इज़हार यकजहती के लिए सड़कों पर निकल आए हैं। ये सारे बच्चे सब एक ही आवाज़ है उनकी, कश्मीर बनेगा पाकिस्तान। लेकिन हमारी ये सियासी और अस्करी क़यादत जो साल साल से मुनाफिकत का किरदार अदा कर रही है, तो इस मुनाफिकत को छोड़ो और अपने भाइयों के साथ हकीकी तौर पर उसकी ताउन के लिए, उसकी मदद के लिए मैदान में निकल आएँ। इंशाअल्लाह पूरी कौम के अक़वाम मुत्तहिदा आज़ादी ॾिनी वञे, पर हिंदुस्तान इब्तिदागर्दी में मुलविस आहे ऐं हुन हमेशह कश्मीरियुनि जो रतु चूसियो आहे। अॼु 4 फरवरी ते इहा असां जागृता रैली कढी करे इहो पैगाम ॾियणु था चाहियूं दुनिया खे त 5 तारीख़ यौम यकजहती कश्मीरियुनि सां मल्हाईंदासीं। बचो बचो कोने ते को मुसलमान आहे उहो इंशाअल्लाह कश्मीरी भाइरनि सां इन आज़ादी वारी जंग में गॾु आहे। असीं अक़वाम मुत्तहिदा खे चवणु था चाहियूं त जल्द अज़ जल्द कश्मीरियुनि खे इन इंडियन रियासती जेकी दहशतगर्दी उते फैलाई आहे उन दहशतगर्द खां बचाए कश्मीरियुनि खे आज़ादी ॾिनी वञे। जो ये इकट्ठे हुए हैं प्राइवेट इंस्टीट्यूशन के, ख़ुसूसन हिरा के बच्चे हैं, प्राइवेट इंस्टीट्यूट के और अदर्स स्कूल के हैं कश्मीर कंदकोट के, ये इस वजह से हैं तो भाई कश्मीर से हम यकजहती का ऐलान करते हैं, या हम कश्मीर वालों के साथ हैं, उसी के जितने भी जुल्म डाल रहे हैं उसी से बंद करें और पाकिस्तानी गवर्नमेंट से हम इल्तिजा करते हैं तो उसी की वजह से कोई ना कोई फैसला ले लें तो जी हमारा कश्मीर बनेगा पाकिस्तान। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ॾिसो अॼु असां तमामु स्कूल ۽ جيڪو آهي سو ڪاليجن جا ڇوڪرا ۽ استاد نڪتا آهيون اهو هن لاء صرف ۽ صرف ڪشمير جي مسئلي لاء. ڪشمير 1947 کان وٺي ڪري اڄ 2021 تائين جيڪو ظلم جي باهه ۾ ٻري رهيو آهي ۽ مسلسل 70 سالن کان ڪشمير تي جيڪو ظلم ٿئي پيو ان کي سزا صرف اها ملي پئي ته اهي جڏهن به نعرو هڻندا آهن تو ڪشمير بني گا پاڪستان ان کي صرف اسان پاڪستانين سان محبت جي سزا ملي پئي. اسان اقوام متحده سميت پوري جيڪو آهي سو انساني همدردين جيڪي به ادارا آهن ان کان اپيل ڪيون ٿا تو ڪشميرين تي جيڪو ظلم هلي پيو مهرباني ڪري ان کي فورن بند ڪيو وڃي ۽ ڪشميرين جي آئين منشا ۽ اقوام متحده جي قرارداد مطابق انهن کي فل آزادي ڏني وڃي. شرڪاء جون ڳالهيون ٻڌيون انهن جو اهو ئي چوڻ هيو ته ڪشمير جي آزادي تائين هي جدوجهد جاري رهندو. ڪئميرا مين سان گڏ اشفاق بنگوار، سوچ ٽي وي، ڪنڌڪوٽ. سبسڪرائيب ڪيو اوهان جي پنهنجو چينل سوچ ٽي وي کي ۽ بيل آئيڪن کي دٻائڻ ڪڏهن به نه وساريندا. سبسڪرائيب ڪرين آپ ڪي اپني چينل سوچ ٽي وي ڪو اور بيل آئيڪن پي ڪلڪ ڪرنا نا ڀولين. Don't forget to subscribe our channel Soch TV and press the bell icon.